सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी सुबह के समय हे, 7 बज चुके हे, हमन ह अभी उठत हन, जस्ट मैं मुंह धो के आत हव और लाला भी उठ गया। अउ आजकल ये बहुत गुस्सा में रहिथे, 2-3 दिन हो गए, अउ अभी भी वही चीज़ बोलत हे। का बोले ल सीखे, मैं बतात हव, मेरे से परमिशन क्यों नहीं लेते? जब उठते हो तो मेरे से परमिशन लेके उठा करो। क्यों उठ गए पहले से, मेरे से पहले क्यों उठ गए? मेरे से पूछ के उठना चाहिए, परमिशन लेना चाहिए, अइसे कहिथे। तो रोए चालू कर देथे, त अभी नहीं रोवत हे, काबर कि पहले शुरू में बताया, मोला बाथरूम जाना हे, अइसे करके। तो अभी से बोलत रहिस हे, नहीं लिए परमिशन कहिके। त मैं कहिथंव, जोर से बाथरूम आई थी, तो मैं तो आपको बताई हूँ, अइसे करके। तो हाँ, उठ अइसे कहिके भी बोले हूँ, लेकिन एला अइसे लगथे कि मैं एला पूछा हूँ कि बेटा मैं उठ जाऊँ, अइसे। तो मस्त अभी सुबह के धूप निकलत हे, पहला धूप। ओ दे, खिड़की से आत हे और किचन से भी आत हे। मैं किचन ले भी आ चुके हूँ और अभी जस्ट थोड़ा सा बैठे हूँ उठ के, मुंह धो के, दरवाजा खोल लो। ये देखो सुबह के धूप। अउ मोर मेहंदी ह खसर्रा खसर्रा हो गए, मुंह ला छूबे त। ये देखो, जबकि मैं तुरंत धो दिए रहे हूँ, कहूँ रात भर रखे रहते तो एकदम गहरा कलर आतिस। चलो जी, फिर सुबह के बुता काम म भिड़ो जी। आए सुबह ड्यूटी जवइया रहिथे, स्कूल जवइया रहिथे घर म, तो सुबह सुबह किचन के ही ड्यूटी लगथे। और सुबह हमन ला चाय अब नहीं मिले घर में, हमन ह शक्कर नहीं रखे हन, रहिस तेन फिर चाय मना करथे जीतू ह, लेकिन मैं फिर लेके आहूँ शक्कर। चाय बिना मजा नहीं आए, ठंडा के दिन आथे, है ना। तो अभी मैं किचन में आए हूँ और चलो आप मन ला किचन ला दिखात हूँ। एखर सेती कि आज मोर किचन साफ सुथरा मिलही सुबह सुबह। सब कुछ मैं रात को ही करके सो गे रहेंव, है ना। कई बार कर देथंव, कई बार नहीं करे रहंव। तो 2 दिन से नहीं कर रहे हूँ ना, जीतू जी मोला चिल्लात रहिस हे कि रात को ही कर ले कर जी। तो सुबह का हे, जल्दी जल्दी हो रहिथे ना, तो फिर आसानी होथे करे बर, अइसे करके। वो देखो सूरज मामा, खिड़की पहले से ही ना बहुत ज़्यादा गंदा हे, कैसे साफ करूँ समझ नहीं आत हे। अब देखबो त्योहार समय। तो चलो जी, ये सब भिगाए रहे तेन मन हरे। का हाल चाल बा? झुरुआ तो एकदम मस्त भीग चुके हे। ए कटोरी मन ला मैं एखरे सेती ले रहे हूँ कि तोपे बर कुछु नहीं रहे कहिके ना, छोटे मोटे बर्तन ला तोपना रहिथे तो। एमन ला का बोलथे, एखर पानी मन ला चेंज करहूँ। और आओ भीगे तो ए 2 दिन में ना मस्त तैयार हो जाथे अंकुरित होके। और जो कुछ बनना हे वो हरे, ये देखो, एला भी भुजिया बनाना हे। तो चलो फिर सबसे पहली मोला तैयारी करना हे चिंटू के टिफिन बर, है ना। टिफिन मोर लेके जाही ला। और सब्जी मैं ह बनाने वाला हूँ जिमी कांदा, वो भी खट्टा में हमर बर, और भुंजिया बनाहूँ चिंटू के टिफिन बर। आटा लगाहूँ सब्जी भुंजे बर चढ़ाए के बाद में। आप मन से थोड़ा देर के बाद में प्याज कट कर लेथंव और भिंडी ला भुंजा चढ़ा देथंव मैं। ओकर बाद भुंजात रही हे, फिर मैं हा लगा दूँ आटा। मिलबो बाद में आप मन से। तो संगवारी हो, अभी सुबह सुबह उठे के बाद मैं जब किचन में आए हंव तो किचन मस्त साफ सुथरा दिखिस हे, तो बहुत अच्छा लगिस हे। और अच्छा लगिस हे तो मस्त मैं थोड़ा से आराम से बैठे हंव और मन लगिस हे कि चलो वीडियो बना लेथंव और आप मन से बात कर लेथंव। ऐसे करके तो मस्त बैठ के थोड़ा से बात करे हंव और धूप भी देखे हंव थोड़ा से। ओखर बाद फिर आए हंव किचन में। वाकई म सुबह टाइम अगर कुछ काम नहीं रहे ना तो एकदम थोड़ा से काम नहीं रहे, मतलब ये कि जो कि साफ सफाई वाला काम हे वो पहली से हो जा रहिथे तो कितना शांति मिलथे। और फिर सीधा खाना में ही लग चुके हंव। भिंडी तो काट के रख लिए रहूँ पहली से, तो का करे हंव, तेल फोरन करे हंव जीरा और प्याज के, फिर भिंडी ल भूंजे हंव। भिंडी भुंजाइस हे ओकर बाद फिर ओमा डाले हंव मैं नमक, मिर्ची, हल्दी, धनिया पाउडर और मसाला। सिर्फ सूखा सब्जी बनही, जो कि और रोटी के साथ बहुत ही अच्छा लगथे। और हमन ला भी, सबे झन ला, हमर घर में सब कोई पसंद हे वाले भिंडी ह। तो चिंटू के फेवरेट भी, तो फिर का कहना, एक तो आलू लेके जाही या तो फिर भिंडी लेके जाही, ओकर अलावा कुछ सब्जी लेके जाए नहीं। तो अब लइका मन जेन म खाथे, उही म खवाए ल पड़थे। धीरे-धीरे आदत बनाए के कोशिश करत हन कि सब म खा लें। और सब्जी बस बनने ही वाला हे, और अच्छा से भूंजे रहिबे ना, तो भिंडी अच्छा लगथे भुंजाथे तो। और एक धूप पड़ चुके हे ओमा, तो धूप पड़ गे तो अउ अच्छा से बनही, चिपचिपा नहीं बने। तो एती बर मैं ह ढक देत हौं और मैं ह आटा गूंदत हौं साथ ही साथ। पहली शुरू ना बर्तन वगैरह जमाए लगे हौं, तो आटा गूंदे में थोड़ा से लेट हो गया, नहीं तब तक गुंदा जा रहितिस आटा ह, सब्जी ल चढ़ाए चढ़ाए, है ना, काबर कि भिंडी ल भूंजे में टाइम लगथे। तो कोई बात नहीं, एदे बस हो ही गए एहू ह, फिर एक साइड एहू ल चढ़ाहूँ। सब्जी तो बन गए, रोटी बस लगही, पहली रोटी बनाहूँ, ओकर बाद फिर चिंटू ल दूहूँ खाए बर, अउ बाकी के फिर टिफिन बर फिर बनात रहिहूँ। ऐसे में ओहू लेट नहीं होए और काम भी अच्छा से हो जही और ओहू आराम से तैयार होही, नहीं तो फिर एकदम हड़बड़ हड़बड़ हो जही। तो ये देखो, ओती बर सब्जी एकदम हो चुके हे, तो मैं गैस बंद कर देत हूँ। और अब रोटी के बारी। तो ना अच्छा से मोर ना लोई बनात नहीं बनत हे, काबर कि मोर हाथ के जेन मेहंदी हे ना, वो उखड़त जात हे। तो रोटी में लगे मत, ऐसे करके ना मैं डर्रात हूँ, उही ल देख देख के साइड साइड से हथेली में मैं ह ओखर लोई बनात जात हूँ। और अभी ना का बोलथे, घी यूज़ नहीं करत हूँ मैं ह, काबर कि चिंटू ह ना सूखा रोटी ल उतना पसंद नहीं करे। सूखा रोटी सिर्फ गरम गरम में अच्छा लगथे। और स्कूल में का हे, लेके जाबे तो थोड़ा से ठंडा हो जा रहिथे और फिर ओला खाना मुश्किल हो जाथे लइका मन बर। तो अब घर में तो मैं ओला घी खिला के भेज दूँ, लेकिन मैं ह स्कूल बर टिफिन में नहीं दे सकूँ, तो फिर मोला तेल लगाए ल पड़ही। तो ऐसे में घी और तेल दोनों हो जाथे, तो मैं सोचत हूँ कि तेल वाला ही दे दऊँ इसे करके, तो तेल में ही बना के देत हूँ। और अब ना मोला आटा गूंदना अच्छा लगथे, पहली ना नहीं पसंद आत रहिस मोला आटा गूंदना। जब मैं खाना बनाए ल सीखे रहे हूँ, फिर रोटी बनाए ल सीखे हूँ ना, पहली खाना ही बनाना सीखे हूँ, रोटी तो मैं धीरे धीरे बाद में सीखे हूँ। और सीखे हूँ तो बहुत अच्छा से ही सीखे हूँ। मोर हाथ के रोटी मोर घर वाले मन ला बहुत पसंद आत रहिस हे, एकदम पतला रोटी बने, जितना अभी नहीं बने उतना मैं पहली ही बनात रहूँ, एकदम मस्त पतला वाला। और सॉफ्ट भी, एकदम सॉफ्ट बने और साथ ही साथ एक्स्ट्रा रोटी बने। अभी तो मैं कुछ बनाबे नहीं करूँ, कभी कभार बना दिए और फिर वही कम मात्रा में भी बनथे। पहली का हे, सबके आहार भी बहुत अच्छा रहे, तो ज़्यादा रोटी खवा जात रहिस हे, खाना भी, सिर्फ रोटी के बात नहीं करत हूँ, खाना भी आहार अच्छा रहे। जब हमन छोटे छोटे रहेन, मैं, मोर भाई, अम्मा, बाबू, चार झन है ना, चार फैमिली रहेन, तो ओमा ना अम्मा अउ गोलू के आहार काफ़ी अच्छा रहिस हे, ओकर बाद बाबू के और मोर भी रहिस हे। मैं ह थोड़ थोड़ खाओं ना, त मोर ह पता नहीं चला, मैं थोड़ थोड़ करके ना तीन चार पइत खा लेत रहेंव, लेकिन उमन ह एके पइत ही खाए, लेकिन अच्छा से खाए। और अब सबके कम हो गए हे, लेकिन मोर ह बढ़ चुके हे चिंटू के होए के बाद में। तो ऐसे अब कम बनात हूँ, लेकिन पहले ज़्यादा बनात रहूँ। आटा गूंदना पसंद नहीं आत रहिस, मोर हाथ में ना अटक जाए, लेकिन अब ठीक लगथे। तो एती बर अभी चिंटू ला हमन रेडी करत हन, रोटी खा लिए ओ हा। मैं भी रेडी करत हूँ, ओखर डैड भी, दोनों मिलके करथन। कोई टिफिन पैक करथे तो कोई बैग पैक करथे, तो कोई ओला कपड़ा पहिनाथे, तो कोई ओखर कंघी करथे, कोई ओखर पाउडर लगाथे, कोई जूता पहिनाथे, ऐसे करके। तो अभी ना चिंटू कई ठो चीज़ ला अपन खुद से करथे, जैसे कि ड्रेस ला भी खुद से पहिनिस हे ओहा, और इन करके नहीं पहिने हे, तो ओखर डैड ह इन करके पहिनाही। अभी मैं ओला पाउडर लगात हूँ। और ये टाइम ना मैं ओला ना ज़्यादा सुबह टाइम नहलात नहीं हूँ, ओती ले आथे ना तो नहलात हूँ, काबर कि ना अभी ओला सर्दी हे और सुबह के मौसम थोड़ा से ठंडा टाइप के रहिथे। तो अभी दोनों मिलके हमन ह कर दिए हन रेडी चिंटू ला, फिर ओखर डैड ह लेके जाही ओला स्कूल। तो आज के बस छोटे मोटे वीडियो रहिस हे संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस आज के वीडियो कमेंट करके ज़रूर बताहा, और लाइक शेयर सब्सक्राइब कर देहा जेन मन नहीं करे हो। तो संगवारी हो, फिर मैं आ गया हूँ अपन अड्डा में, है ना। और ये हरे मोर बैकग्राउंड है, देख सकता। एक ठो पटकू जो कि सूखत रहिथे, का है ना जीतू जी सुबह नहाथे तो यही मेरा वो कर दे रहिथे, ताकि हवा में यहाँ सूख जाथे। ओकर बाद फिर हमर भी काम आत रहिथे, तो मैं बाहर में नहीं सुखाए हूँ। और जो कि हमर घड़ी वो बंद पड़े हुए हे, एला मैं का करो समझ नहीं आत, बार बार सेल चेंज करबे फिर भी से ना वही हाल हो जाथे। तो अभी मैं हाँ आप मन से सामने से बात करहूँ। आज हरे 25 तारीख और अभी टाइम होथे 11 बज के 1 मिनट। और आज का सब्जी बनाए हो ना, ओला मैं बता देता हूँ आप मन ला। मिक्स सब्जी बनाए हो, भांटा, आलू और चना के सब्जी। कमेंट के थोड़ा से बात कर दिया जाए, दो ठो कमेंट लिए हो मैं, जेकर बारे में बात करहूँ। तो फर्स्ट कमेंट तो है कि दीपावली म कौन सा मिठाई बनाबे दीदी, ऐसे करके। तो मैं बता दूँ, अभी तक तो हमन ह दीपावली म ऐसे कोई मिठाई बनाए नहीं हन दीपावली के टाइम म ना। तो मैं ह रिप्लाई भी करे हूँ कि कोने घर म बनात रही जी, ओखर से अच्छा हमन ह दुकान से ही मिठाई ले लेथन, ऐसे करके। तो ए दरी देखत हूँ, अगर आप मन कमेंट करे हा तो मैं सोचत हूँ कि कुछ बनाओ, है ना, घर म बनाओ कुछ, तो जो भी बनाहूँ आप मन ला देखे ल मिलही, ठीक है ना। और दूसरा कमेंट है कि दूसरा बेबी तैं हा नहीं लेथस का दीदी, अभी चिंटू तो बड़े हो गए हे, ऐसे करके। तो बहुत अच्छा क्वेश्चन है। तो अब भगवान के ऊपर है, है ना। दो बार से वैसे मैं सोच चुके हूँ, बेबी बर प्लान हमन कर चुके हन, लेकिन अभी भगवान ला वो चीज़ अभी मंजूर नहीं है, भगवान ह अभी नहीं देथे हमन ला। और अभी फिलहाल अभी मैं नहीं सोचत हूँ, सोचे रहे हूँ तो भगवान नहीं देस तो अभी मैं नहीं सोचत हूँ, दे दिही तो भगवान के कृपा है, बाकी अभी मैं नहीं सोचत हूँ दूसरा बेबी बर, है ना। पहला बच्चा म ही मोर शौक अभी पूरा हो चुके हे, है ना। बहुत परेशानी उठाए ल पड़िस, बहुत परेशानी झेले हन। हालांकि बहुत अच्छा लगथे माँ बनना, ऐसे भी बात नहीं है, लेकिन ना का है, पहला बच्चा म ही इतना सारा परेशानी मैं देख लिए हूँ ना, तो डर भी लगथे। और ये बात भी नहीं है कि जब पहला बच्चा ला परेशानी होय, दूसरा ला भी होय, ऐसे भी जरूरी नहीं है। लेकिन अभी मैं है ना दूसरा बेबी बर अभी नहीं सोचत हूँ। और बहुत मुश्किल म लइका मन बड़े होथे संगवारी हो, एक माँ बाप बनबे ना तभी पता चलथे, ऐसे ही लइका मन बड़े नहीं होय। और बहुत अच्छा लगथे आप मन के कमेंट पढ़ के, और जेन जेन ला मैं रिप्लाई कर सकत हूँ, जितना चीज़ मैं बता सकत हूँ उतना चीज़ आप मन के साथ मैं शेयर करत हूँ संगवारी हो। मिलथन फिर दूसरा व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।